आ निये पर ब्लॉग वीडियो दोना मेला नेल तो तेह मेला नेल मिदिंगे से बा मेला नेल बाई दिंग रहो लेका दी पैसा मई में चला भाग हुए था इन तेगे मेला नेल मेला तो नेल तो ही है किंतु हता ना तो चिंता। हाय फ्रेंड, गुड आफ्टरनून, सबाई के स्वागत। और आमी आज के एखन मासीबाड़ीते आछि, आज के बाड़ी जाबो। तई एकटु मन खराब होच्छे, अनेक दिन मासीबाड़ीते छिलाम तो मासिर साथे बंधुदेर साथे अनेक समय काटिएछि। ताहले एकटु बाड़ी जाच्छि, एखन आमादेर काछे मेला होच्छे। हाय फ्रेंड्स, सबाई के गुड आफ्टरनून। आज तो ओखाने केमन आछे आसो नित बेसर पे आले हडी नपाय रेमे तो नित पे नेलिंग कना सद रेडी कने। तो तेहन दो इंजी तक ओडाले चला कना, ओंडे मेला को बैसाव कदा तो मेला नेल के जतो हले चला कना। आर हमें पांजम कदा तला इबे बुन दिन आले ठनके ताहे कना। तो तेहन दो आई हमें चला कना अबारे हिजुआ। आ तो चलो ब्लॉग रे कंटिन्यू ताहेन पे। अनु दो हियु कना इन तला को कुमा कना। तो तेहन गे बाबू तकिन किन हाय कना। तो हां नित एकटु लहा किन हाय कना। तो नित मितेगे जतो ले चला बाइक दे। तो ओनाते नवा नित आले ले सद रेडी कना। तो चलो सारे ताहेन पे। आ नित ओडोना जो मितेगे ओडोकना पे बाइक तेले चलाकना। तो भाई और कुकुमा तो अभी स्पीड तक चलाना लहाना कि बाकीकना। और बाबू तक आलो सांले चलाकना। तो इन हजबैंड तो मैं स्पीड ते बीता जेहेतु बाबू तक स्कूटी करना। तो आस्ते गले चलाकना। और मारांग मई तो बापे नाम भाई तक गाड़ी में मेना कुकुमा तक सा। तो उनको तो अभी रेस को चलाना स्पीड ते। तो बाकोना। और आलो तो जो धीरे धीरे गले चलाकना बाबू तक सा मितेगे बै बैते हजबैंड चलावीता। तो चलो नेलताबन पे। और नौका तो रास्ता को जुदा। तो रास्ता चेतान तक जुदे ते लातार से तेले चलाकना। और रास्ता नोंडे तो खुबे खराब गया। तो नोंडे तो आरो कटी स्लो ते चला हुयो कना आस्ते न। और नवा तो होना सारेगा सिनेमा हॉल ठेना सिंगड़ा दोकान। तो जो बार ले हजुआ से नवा दोकान तो सिंगड़ा ले हता तरह गए। तो हमले तीयेगा नोडे और उन दोकान एखानी लहे खुलवेदा। तो हम सिंगड़ा ले हता तरदा। मामा तो स्कूटी चलाइस ना।
তোহানি তলে দিয়ে যা তাহলে দুলুব না দাহরে কথা গেলে সাড়ে চারটে টুকুকে দেখতে মানে কাঁধে কাঁধে আসছে। আর নিতুদ হয় হেজ কাতে কিছুক্ষণ রেস্ট কাতে মানে ফ্রেশ কাতে হয় নিতুদ সিঙ্গড়া কলে জমেদা তো বালে ড্রেস কত বালে চেঞ্জ কাদা মেলা নিয়ে চালা হয় খাতিরতে তো হয় নিতুদ সিঙ্গড়া লে জমেদা তো হয় না তো স্প্রাইট বোতল তো নিত হয় না স্প্রাইট নিয়ে হয়ে লাগে আর নিতে ভাই কেন তো নিত উনি সাগে গল্প হয়ে কেন আলে ঠান কি সেনে নাই কুকু মাতে কিন্তু উনি থেকে ওড়া খুনা লে ওর ওখান থেকে তো এত স্পিড থেকে হ্যাঁ যে কেন কেন মানে আলে খুনে লাহাতে কিন্তু ইয়ে গেদা আর কোনো বালে নিয়াম কাকিনে রাস্তা রেহ তো ওনা কবে গল্প হয়ে কেন তো তো আমাকে একজন বলছে বলছে পোস্টিং কোথায় তুমি ছুটি আছে নাকি ছুটি এসছে বলছে কোথায় এখন পোস্টিং না চুলটা ওইরকম কাটাইছে আর একটা শরীরটা লাগে চালা করতে শুরু করতে আমি দেখে আসি আগে টিমলা আছে তার মতন পয়সা দিয়ে পয়সা মাঠে তোর তো দিয়ে কথা আধ ঘন্টা গান হয়ে গেল রেস্ট কো হয়ে কাতে আর হয় নি তোর অনেক চা নিয়ে হিপনি হাজবেন্ড চা নিয়ে দা আর উত্তর মই লাগি চা নিয়ে দা তো চলো নিয়ে ভিডিও তো নিনা হদিকে তাহে কেনা নিনা গিয়ে দুতে কেনা তিহিন তো চে দাসে আডি মারাং বা বাং খাই তো তো চলো কই কপি খুশি আতি খা লাইক শেয়ার কমেন্ট কাতি পে আর চাহে কই চ্যানেল পে না আগে সাবস্ক্রাইব করা কাতি পে আর নেক্সট আর মিটন ব্লগ রে নেপাম হইবা তো সানাম কোগে বাই মি আম বাই মি চাই সাম বাই আর আনিয়ে পরে না ভিডিও তো হইও কেন মেলা নিয়েল তো তুমি তো মেলা নিয়েল আমি দিন আসবা মেলা মনে হয় তুমি তো ওটা অফে নিয়ে আসবি ওটা ভিডিও তো এটা খান বুঝা নিত কথা কটা দহয় তিনি মিলা যাবে আবার পয়সা লাগা
जिस तक मिला आवाज़ आ रहा था।